पोता सबका आज हम भूत बन के बदला लेवे, अपना माँ के बदला लेवे, अपना बाप के बदला लेवे, अपना भाई के बदला लेवे और हम अपन बदला लेवे। और ये तो हम बहू पोता सबका घर में हम आइए बतेबे जे की मजा आवे छ हमरा देख दे छ सब। देखा गोइठा एको सुखले नहीं छे, माय भेजल हमरा गोइठा लावे लेल की करिए हम एको सुखल कहां छे। ननहरिया रात में गोइठा लग जाइए हम दूर जात न माय तू तो के हटत ना जात ना गोइठा नहीं छे आवे माये कोने दरवाजा से हमरा डर लागे जात न त से माये कैला डरबै छथिन जात न अंगना में गोइठा लगाबै छियन माय बड़ डर लागे हाय जात न माय कैला माय देख ने जा हमरा से कोई नहीं बच सकै छै। आज हम पोता ससुर के जाइ छी। बाप रे बाप के छले नहीं छले त हमरा मार देत रह जाइ छै। पहले माय के कोले जल्दी माय ये भूत चुड़ैल कहाँ से आबि गेलै हमरा लाइ छै हमरा घर जाके बनबऽ पड़तै। ये हम कुट्टी उठबऽ लेलिए ये भूत कहाँ से आबि गेलै चुड़ैल रहे कि भूत रहे हम जाइ छियै पहले घर के हम देखबै। बाप रे बाप हमरा हाथ ले बच्ची हमरा हाथ ले बच्ची एगो के जिंदा नहीं छोड़ो घर में। जाइत जाइत तोरो ल के जेबो तोरा बाद में हम बतबै छी। रुकना पहले सबसे बदला लिया दे न तकर बाद तोरा हम भोकर में निकाले। आज तो सब दिन के बदला के तोरा आज तखनी से तू सब के डरे छी। तू हमरा तू चुतिया बनबे चले छी। हमरा बाबू के तू चुतिया बना सके छी, हमरा भाई के चुतिया बना सके छी, हमरा भावो के चुतिया बना सके छी, लेकिन हमरा ने ई जे वेशभूषा बना के भूत के चुड़ैल के रूप देखा के जे कभी बताइयो अभी सबके बताइयो अभी बाजो छ बाबू कन्या सुनो ना रचरा हमरा के पैर पकड़े छै केवल ना अभी रुक अभी तो सच्चाई पता चल कैला हल्ला करे छथि कन्या माय गे माय ई भूत के लग में किया पैसे न छथिन। अरे कन्या ई भूत नहीं है तब
कथि छिया ई बड़की दीदी भेली हमर बहू भेलै। बाप रे देखियो ये बाबा भूत छै कि नहीं छै देखियो हम ओकरे देख के भगलिए ना बेते जोर से डर के केकरा तू लग में बैठे ने छी? हँ ई तोहर पुतौह भेला ई हमर बहू। अरे की तू भूत के बाप रे बाप ई तो हमरा उठा पटक देल के चलैयो गेले से कोई खराब काम करके तो हमरो तो पटेक देल के नल्ली पर चलल रही। यानी तीनों के उठा के पटक दे। एकरा नहीं रखू भैया। सबसे बदला लेलका हां सबसे बदला। एकरा ये भूत नहीं है तो भूत ही भागत नौता अरे से तो ऊ है कनोता वाली बिंदेखलपुर वाली। अरे होट में बिंदेखलपुर वाली तोरो पटक अरे दे। पागल का त हमरा पटके एके चटका त देलिए त सब भूत उतर गेले एकर। लवे ने तो बदला सब अपने हरदम मारे त्रिज से गाड़ दे त्रिज त्या द्वारा तो पाक हम सबके बदला ले लिए जे सबका बाप के याद आबि जेते नाना के याद आबि जेते त हमरा कोई ने गाड़ देते न मारते घर में देहन बदला लेल जाय छै दीदी किया ने लवे अरे पाछू काली से घर में महारानी बन गेलिए हम पहले लिए सब छुचुनर भेल छै हमर सहियो मारिए बुढ़वा मारिए यहाँ के सहियो मारत रहिए हमरा बताब तुम तई कहथिन ना सबके जा के एना किया केलखिनी आज तो प्राणे ल लेथिन ना सबके ई त अल्लाह ये लितिए रे ई भूंग पताई पोल ले खोलते रहते पहले तो भूंग पता के लितिए पर फिर बदला दे मुंह फुला दे छोड़ दे तू ना सबके तू मार लीही। मार बेले हमरा मार लगे तू बंडी तब मन खुश भेलो ना। अब ई सब केरका चूना सब हटा मुंह में से मटा जो पच गया। छोड़ दे तू ना जाय छथिन जो केरका चूना सब पच गया तोरी नाम के केहन लगे हक्कन डाइन नहीं तो लगे है। हमें मजाक करे चलिए सब संगे मजाक करे चलिए हाँ। हम कुछ समझ लिए ने। हाँ मैं भूत बन के कहलिए देखे छी डरा के अपना घर में हमरा सबके के डराई छै और सब जब डरेते तो सबके चेहरा केहन केहन होते से हम सबके साथे फ्राइंग के बंद करे छै। बाय दाई ये सब छोड़ बात खत्म करके केरका चूना हटा के जल्दी जाते तो फिर क्यों दोसर देख के बेहोश हम एहनो लोग पर करे है। हमरा हार्ट फेल सबके कह देबी लेकिन हमरा नहीं हार्ट फेल। हम अपने 4 गो भूत के संगे रहे छिए शमशान घाट में अपने हम खिलाड़ छिए